संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, गोल्डन फिल्म प्रेजेंट्स लेके आवत हे छत्तीसगढ़ी सुपरहिट नवा फिल्म, जेकर नाम हे डार्लिंग प्यार झुकता नहीं। के मंदिर मा तोला बसाए, तोर संग जिनगी बिताहूं ना। कभू दगा देबे झनी, जीते जियत मर जाहूं ना। अउ जेकर निर्मात्री हे भारती वर्मा जी। अउ निर्देशक हे प्रणव झा, जेन हा बीए फर्स्ट ईयर, जेन हा बीए सेकंड ईयर अउ बेनाम बादशाह जैसे सुपरहिट मूवी बनाए हे। कोनो बात से गुस्सा हस का? गुस्सा दिलाबे तो गुस्सा नहीं हों। गुपचुप वाले तोर नजर में हीरो बन गे, मैं विलन। ए, का बात करत हस विक्रम? काबर देखत रहिस ओला? जब देखथों तब टुकुर टुकुर देखत रहिथस। मया कर ले ना, मया कर ले, मया कर ले ना, मया कर ले। हाँ संगवारी, अउ ये फिल्म मा आप मन ला फिर से एक बार सुपरहिट जोड़ी देखे ला मिलही, उही जोड़ी जेला आप मन देखे हव I love you अउ हंस झन पगली फंस जाबे मा। मन कुरैशी, अनिकृति अउ ओकर साथ हे अमलेश नागेश नजर आही। कैसे लगाए गुपचुप ला? वैसे तो 10 के छे ठो देथन, फेर तुमन ला 12 ठो दे देबो। ऐसे का? शिवा, मोला माफ कर दे, मोर वजह से विक्रम तोर बेइज्जती करिस, मोला अच्छा नहीं लगत हे। अगर बेइज्जती के फल ऐसे होही, तो मैं रोज बेइज्जती कराए बर तैयार हूँ। त फेर आप मन 3 दिसंबर ला सुरता मा राख लव, काबर के आप मन ला त जाना छे, साथ में हमू मन जाबो। त मिलथन 3 दिसंबर के नवा फिल्म डार्लिंग प्यार झुकता नहीं के प्रीमियर मा। जो सपना तैं देखे हस, ओ महू ला देखे ले पड़थे बेटा। दोनों के रास्ता तो अलग हे, फिर मंजिल एके हे। चुपचाप बैठो ना रे तुमन, कहानी मोर शुरू हो हे, अउ सपना तुमन देखत हव। जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक लड़की उही इंसान के करीब जाथे, जेन इंसान ओखर दिल म जगह बनाथे। अउ तैं मोर दिल म जगह बना डरे हस, परमानेंट। जो सपना तैं देखे हस, ओ महू ला देखे ले पड़थे बेटा। दोनों के रास्ता तो अलग हे, फिर मंजिल एके हे। चुपचाप बैठो ना रे तुमन, कहानी मोर शुरू हो हे, अउ सपना तुमन देखत हव। रायपुर म काम करबे, चाट गुपचुप ला बेचबे। कैसे लगाए गुपचुप ला? वैसे तो 10 के छे ठो देथन, फेर तुमन ला 12 ठो दे देबो। ऐसे का? 10 रुपए में का पूरा ठेला ओखर मन के नाम कर देते? शिवा, मोला माफ कर दे, मोर वजह से विक्रम तोर बेइज्जती करिस, मोला अच्छा नहीं लगत हे। अगर बेइज्जती के फल ऐसे होही, तो मैं रोज बेइज्जती कराए बर तैयार हूँ। ऐसन का खुशी हे बेटा, जेन ला मैं पूरा नहीं कर सकंव? यही मोर वो खुशी हे बाबूजी, जेला आप पूरा नहीं कर सको, काबर कि ये गरीबलाल अंकल के बेटी हे। आपके मान सम्मान मोर बर सबसे ऊपर हे। ओखर बर मैं कोई ला भी छोड़ सकथंव।